अगर आप चाहते हैं निषाद फिल्म के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। खींच के रजाई अकेले ओढ़ेला जाला बियाई तना ही छोड़ेला खींच के रजाई अकेले ओढ़ेला जाला ठंडाई राजा चढ़ल जवानी जाला ठंडाई राजा चढ़ल जवानी आवना रजइया में घुसा यानी रुसाए रानी आवना रजइया में सुता मजा लुटाए रानी गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर। मजा लुटाए रानी मजा लुटाए रानी दूर दूर रहबत गर्मी कैसे आई अच्छा। साथिया पजरा देहब हम गरमाई अरे सकू तब दूर दूर रहबत गर्मी कैसे आई अच्छा। साथिया पजरा देहब हम गरमाई अब सटना डालता जवनवा जैसे बरफ के पानी अरे ऐसन बा का हो डालता जवनवा जैसे बरफ के पानी आवना रजइया में घुसा जनी रुसाए रानी आवना रजइया में सुता मजा लुटाए रानी गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर। मजा लुटाए रानी लगता कि लाग जाई बंदना के सारदी श्याम जी शुक्लायतना बना नबे दरदी आई होता था लगता कि लाग जाई अच्छा। बंदना के सारदी श्याम जी शुक्लायतना बना नबे दरदी ले ले आवही कर कब से कहतानी अरे ऐसन बा का हो ले ले आवही कर कब से कहतानी आवना रजइया में घुसा जनी रुसाए रानी आवना रजइया में सुता मजा लुटाए रानी गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर।